भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव और प्रदेश उपाध्यक्ष शिवरतन शर्मा के नेतृत्व म आज पार्टी के जिला प्रभारी और सह प्रभारी मन के बैठक कुशाभाऊ ठाकरे परिसर में संपन्न होइस। ए बैठका म भाजपा पदाधिकारी मन चर्चा करिन कि अवइया चुनाव ला देखत पार्टी ला अभी ले जम्मो कस्बा और मंडल स्तर में अपन कार्यकर्ता मन ला सक्रिय करे के जरूरत हे। बैठका में यहू बात करे गिस कि कांग्रेस सरकार डहार ले जउन भी मुद्दा उठाए जात हे, ओखर पुरजोर मुकाबला करना चाही। संगे संग प्रदेश में कानून व्यवस्था और सांप्रदायिक सद्भाव के जउन मामला में आजकल सवाल उठत हे और खासतौर से बेमेतरा की घटना जैसन हो हे, ओला देखत भारतीय जनता पार्टी डहार ले एला बड़े मुद्दा बना के उठाए के जरूरत हे। प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह कहिन कि भाजपा के जम्मो जिला अध्यक्ष मन ला बेमेतरा की घटना ले लेके जनता के बीच में जाना चाही और उनकर राय लेके कोशिश करना चाही कि कांग्रेस सरकार कानून व्यवस्था बनाए में सफल हे या नहीं हे। ये बैठका में दूसर मुद्दा ऊपर घलो विचार करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।